आयुष्येवैनं तद्वीर्य इन्द्रिये ददाति देवस्य गृहे मुनयो सन्ति देवानां कवयः पार्थिवासः देवा इदं मे सुमरस्य मानौ दिवि देवा वसो देवायो दिवि देवा दिवि देवा देवा वसो देवा देवा वसवः वसो दीर्घं वसो दीर्घं दीर्घमायायु श्रियं दधातु कुबेरस्य धनं दधातु सर्वा देवता अमृतं दधातु सर्वदिग्भागे ब्रह्मा देवता ब्राह्मणप्रदाक्षयं मृगार्जयनमस्ते धान्यं पशु बहुभद्रलाभं शतसंवत्सरम्